चल दाई घर डाहन जाके देखथों, देखथों मैं मंदिर पूजा करे गे रहेंव। हमर घर सियान ला कहे रहेंव, लइका मन ला कहे रहेंव, तुमन घर में रहू रे, मैं जल्दी से पूजा करके आ कहिके, जाथों, देख लेथों। अरे हमर घर अरे गुड्डू के, अरे के हम, अरे बाबा, हमर घर के देखे हस का? डॉक्टर का जाने काला नहीं। देखे हस का हमर घर के ना? देखे हस का? अरे देख ना गा, अरे बिहनिया ले निकले हंव एदे घर ले, हमर घर के फरफरहिन बाई हर निके का कहत होही, अतेक जान ले एदे मंडल ह कहाँ गे हे, कहाँ नहीं, आज घर ह सुन्ना पड़ गे हे, अउ ये खिसियात होही, अउ घर के डेरोठी ले जसने अमर जहूँ ना, ओसने जग जिग, जग जिग, जग जिग, जग जिग, जग। ता फाय करही दादा, जाथों डहर का करत हे। मोर छत्तीसगढ़ के माटी रे संगी, तोर ननहार लागना। ये परमिला। हाँ, रांधे हंव, आओ खाहू। मैं का कहेंव जान डारेव जी? वो कहत हे का, हाँ, रांधे हंव, खाहू कथे। अब कहाँ खाहू आगू डहर ला? कस वो? हैं? तुमला कहीं लगथे तो नहीं लगे वो? कहाँ गे रहे हो? दिन भर के गली का लावत हा वो कोतवालिन अस। तुम घर जाके, ऊपर घर जाके बैठे रहू, हैं? तो घर के बुता ला बेहतर हो, रात में जाता। हाय रे झरझरही, तेहा यहाँ चकबिक चकबिक का करत हस वो? सुनत हस? अब मैं कहाँ जाथों, कहाँ आथों, तेला तोला कोन मालूम हे? जाना तो, जाना तो। पटेल घर जाके बैठे। हाँ। खिला मार के बैठ के गोठियात हस वो। वाह रे, वाह रे, मोर चमकलिया। तेहा राली रह के कोतवाल घर, यहाँ पटेल घर बैठे कहत हे। मैं हा कहाँ ले आथों तेला मैं जानहूँ, अउ तेहा बड़ा चिल्लावत हे। अरे मैं अभी खेत डहर गे रहेंव परमिला, अरे खेत डहर गे रहेंव, एक ठो मेड़ ला देखथों फूट गे रहिस। अउ देखेंव के खेत में गोरी गौवा सब निकले, एक ढाक धान हा निकलत हे, ओला बइला मन चरत रहिस। आई, चरत रहिस हे? नहीं त का, मैं कहत हे, त मैं घूमे वो पटेल घर बैठ के आवत हंव। सुनत हस, मैं हा कहत रहेंव कोई डहर घूमे ल गे होही कहिके, पड़ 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 मर माय, लाय फोड़े असन फोड़ डारे वो। देख तो सियान, मोर से गलती हो गे, एक लोटा पानी ला देहू मोला। तैं माफ करबे गुड्डू के भैया। ओ, बसुला में काट के टंगिया में सुधारत हे। आई, ओइसन तो सुधारे लगथे वो। देख तो, ई घर के दोनों परानी हवन वो। एक तो बात लड़ाई झगड़ा नहीं होबो, त ई घर ह कइसे की चलही अउ बनही वो नोनी के भाई भैया। सही बात ल कथस परमिला। हाँ। सुनत हस परमिला, हाँ। जब ले मैं घर में आहूँ, घर हस एकदम सुन्ना सुन्ना लागत हे। हाँ। अरे लइका मन कहाँ चल दे हे वो? ऐ सुनत हस या। हाँ। जस तोर हाल, जइसे लइका मन के हाल ही। देख तो, स्कूल जात हन कहिके, का खेलत हे, का कूदत हे, का तरिया गे, नरिया, नंदिया गे ही, अतिक जाले आवत नहीं ही। सुनत हस? हाँ। मैं ह सुघर अकन खाना बना के रखे हूँ, तुमन जल्दी से बुला के ले आओ। हाँ परमिला, ये सुन तो वो। काई? हमन मोर लइका मन ला मालत ले ते खाना ला हेर के रखे ला। अरे हाँ। हाँ। देख ना भाई, अरे लइका मन ह अतका बड़ धम धम ले बाढ़ गे हे, हैं? अरे मोला कानो कान चेतात हूँ। अरे देखो रे बेटा हो, अरे कहूँ जाथो त जल्दी आए करो, जल्दी घर में। यहाँ बेरा ह हो गे, अभी ले लइका मन कहाँ चल दे हे? अरे ये भाई हरी रे, कहाँ चल दे हे बिया ह? ये गौरी, ये नोनी गौरी, भगवान जाने भाई। डहर चल दे लइका। ये हरी रे। हाँ भैया, पाँव परत हँव भैया। पाँव परत हँव कहाथे भैया। कहाँ गे रहे रे? का होगे गा? एकरे मारे तो चक लेट होगे ते। काकर में? एकर। देख रे भैया, मोला मारत मारत लानत हे गा। मोर पीठ ह चर्रा गे त। कस रे? मानो हो भैया, यही हरे। बड़े होके ते नान्ही ले मारबे। एक आध घाव पड़ जाही ना, चत ले होबे। मोहिच ला कहत रथे का, ओला नहीं बोला? बा में भैया आथे, चल भैया जाबो इसके, क्यों नहीं? मुहिर गारी दे, मारत मारत लानी गा। अरे, मन होगा वही हरे। थोड़ा घला संस्कार नहीं हे भैया। हरी, ये हमर एक झन लाडरी, हमर एक झन बहिनी हरे रे। हाँ भैया। अउ तुमन असरे गाँव डहर झगड़ा हो। मैं नहीं करों गा, वही ह करथे। कोन ह करथे? गौरी ह। अरे, वो ह करथे, तोला समझदारी रहना हे ना। अउ यहाँ बेरा होगे घर के, तोला सुध घला लागथे कि नहीं लागे रे? होगे न भैया, बड़ डरवाथे। डरवाथे का? चल, तोर भौजी ह चिल्लात रहिसे। काबर गा? दूसरा बोझा निकलथों घर में से एकदम सुन्ना सुन्ना होथे, भाय भाय लागथे, साय साय लागथे करके कतिक खिसियात रहिस बाबू। चल, चल भैया। चलो जल्दी। आ ना रे। या। वाह रे लइका हो। देख ना गा, उही ह कोचक आगू ले। मैं एटा समझात हों तो मोर समझाई कोई मतलब ही नहीं पड़त। तो मैं तो आगू आगू आत रहे हों तो उही ह कोचकथे तक। देखा कैसे टुरी। लागे हे लागे, ओहा कोचकथे ते चुपचाप नहीं रहस रे। ले चल भैया चल। बने आओ। ठीक, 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 ठीक। Hello, hello. Hello, ठीक। ये परमिला, कहाँ गे वो? वाह रे, 5 मिनट होगे नहीं घर में लगे हाथ कते रहने भाई। ये परमिला। आई काय गो भैया, आई आगेस वो। या कतिक जाले चिल्लात हों तो कान कते रहने। तरिया डहर कन चल दे रहे वो। तरिया डहर चल दे रहे। तो खाना बना के नहा के हो गई के चल दे रही। वहाँ दे लइका मन आहे। आई आगे। बाप रे बाप। आई खुशी रहा। सुना तो। हाँ? कसे लइका हो? अति जजर बार के हो। गली गली में घूमत रहो, हैं? मोला एके झन घर में छोड़ दे रथो। घर ह भाय भाय लगथे। तुम तो जानत हो, मोर लोग लइका नहीं, तुही मन ला लोग लइका जैसे बढ़ाहूँ। तुम ला देखथों त मोला नींद अब चैन नहीं आथे लइका हो। सही बात है माँ। अरे। हाँ भैया। कतिक गारी देत रही देखत हे परमिला। आई का होगे? सुनत हस भाभी? हाँ? तेहा मोला गारी देथस या? हाँ। मेहा तो मितुल काली 500 पैसा मांगे रही ना। आई हाँ, 500 मांगे तो रहे या। त सुनत हस? हाँ। मेहा अपन सहेली मन सन ना। हाँ। मार्केट गे रही या। आई। भैया मन बर राखी ले बर। ये तो आज राखी के तिहार हरे। हाँ, आज राखी के तिहार हरे या। मैं सियान मन के भुला जाथों, लेकिन लइका मन के याद ह नी भुलाय ले या। का कथे परमिला? सुनत हस? हाँ। देख तो दुकान में तुहर मन बर राखी लाहूं कथे। अरे नोनी। काय भैया? अरे आज राखी तिहार हे का वो? हाँ भैया। अरे हमला तो यादेच नहीं हे नोनी। सुनत हस भैया? हाँ। मैं काली भाभी माँ ला 500 रुपया पैसा मांगे रही हूँ भैया, लेकिन भाभी माँ ला नहीं बता रही हूँ कि कल रक्षाबंधन हरे कहिके। अरे धन्यवाद ला सोचे नोनी, सुनत हस? त आज ये पूरा एक ही मार्केट रहिस ना भैया। हाँ। त मैं तुम्हर मन बर राखी खरीदे बर गे रही हूँ गा। बने बात हे। हरी। हाँ भैया। आज राखी तिहार हे कहाथे बाबू। हाँ भैया। अभी मने घड़ी होवे हे, शुभ घड़ी लगे हे, अभी से राखी ला बंधवा लेथन। हाँ भैया। फिर खाना ला माई पीला मिलके खा लेबो। सुनत हस भैया? हाँ। ले इही मेर तुमन बइठे रहा गा, मैं राखी के तैयार करके लानत हूँ भैया। ले ना नोनी। अब ले आ या, जल्दी से बांध दे। ले जात हूँ भाभी माँ। कतेक सुघर लागत हे नोनी। राखी के बंधन हा टूटे झन गा भैया, जनम जनम के नाता छूटे नहीं गा मोर भैया। जनम जनम के नाता छूटे नहीं गा मोर भैया। जनम जनम के नाता छूटे झन गा मोर भैया। राखी के बंधना छूटे नहीं गा भैया। जनम जनम के नाता छूटे नहीं गा मोर भैया। जनम जनम के नाता छूटे नहीं गा मोर भैया। सुनत हस गौरी? हाँ भैया। आज कतिक सुघर लागत हे नोनी। आज हाथ में राखी कतिक सुघर खिले हे। हाँ भैया। आज अगर हमर माँ या बाबूजी रहितिन गौरी, हाँ भैया। कतिक सुंदर मन देख के खुश होतिन। सही बात है सही भैया। बात है भैया। जे समय तुमन माँ या बाबूजी के शकल ला नहीं देखे भाई, सही बात है भैया। आज अगर रहितिस ते कतिक अंगना में खिल जातिस। हाँ भैया। चल बहिनी। हाँ। तोर भाभी ला हाथ बटा ला, खाना बन गे, सबो झन मिल के खाना ला खा लेबो बहिनी। हाँ भैया, ले एमे बइठे रहा, मैं पानी लात। ले चल बहिनी। चल या, चल लोटा के पानी ला धर। हाँ भाभी माँ। सुनत हस भैया? हाँ। चल ए मेर हाथ धो के आबो, खाना ला खा लेबो गा। चल आन बहिनी। बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। सूरज कब दूर गगन से, चंदा कब दूर पवन से, सूरज कब दूर गगन से, चंदा कब दूर पवन से। बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। हाँ दादा, कतिक आज सुंदर लागत। खाना ला जम्मो झन मिल के खान त कतिक अच्छा लागी। हाँ भैया। आज देखे, ओतेक दिन ले एक झन खा के निकल जात रहेन, कोनो आके फेर खात रहिन। सही बात। आज घर भर के मिल के खान कतका सुघर लागे हे बहिनी। हाँ भैया। हाँ भैया। हाँ। सुनत हस गा? का होगे तोला रे? मोर दोस्त मन ह अभी रायपुर निकलत हे गा। हाँ? हाँ, रायपुर निकलत हे। नौकरी के फॉर्म डालना हे बोलत रहिस भैया। का कहे रे? नौकरी के फॉर्म बर? हाँ, हाँ, नौकरी के फॉर्म डाले बर। ते ह रायपुर जाहूं कथे? हाँ भैया। अरे कभू रायपुर गे नइ हस, ते रायपुर एके झन कइसे चल देबे रे? अरे मोर दोस्त मन निकल गे हे गा, दोस्त मन साथ जाहूं। अरे तोर संगवारी मन निकल गे हे? हाँ भैया। अच्छा भाई, त नौकरी के फॉर्म भर रहे? हाँ, वो मन ह बोले हे कि 1-1.5 लाख रुपया लग जाही करके। मतलब पक्की हे नौकरी के बा? हाँ भैया। 1-1.5 लाख रुपया लग जाही कहत रहिस। हाँ भैया। अरे सुनत हस हरी? हाँ भैया। आज अगर तोर नौकरी लग जाही, ये गांव के मन का कही, मंडल के भाई के नौकरी लग गे, आज ओकर भाई साहब बन गे। अइसे नहीं कही का? हाँ भैया। मोर छाती कतिक गरम होही रे। सही बात हे भैया। सुनत हस? हाँ? आजकल नौकरी बर कई झन मरत रथे भाई। हाँ। अगर तोर नौकरी सेलेक्ट हो जाही ना, कोनो दूसरा हा 1.5 लाख से ऊपर 3 लाख दिस त तोर नौकरी गही। सही बात हे भैया। एकर ले एक काम कर। हाँ? ये परमिला। आई, का हो गया? अलमारी में जा। हाँ। 3 लाख रखे हस ना। आई हव। ओला दे टुरा ला। हाँ। नौकरी बर रायपुर जाहूँ कहत हे। आई, ठीक हे। हाँ। आई सुनत हस भैया, तुमन आज काबर अतना खुश हव गा? काला रे? हाँ। सुनत हस बहिनी? हाँ। आज देखत हस तोर भाई नौकरी के फार्म भरे बर जावत हे रायपुर। आई भैया रायपुर जात हे? हाँ। अब मोला काबर नहीं बतास गा? सुनत हस बाबू, हाँ बाबू। तैं ह नौकरी के तलाश से जावत हस, तोला 3 लाख रुपया ला देहूँ, ई पैसा ला ठीक से धरबे बाबू, तैं कहीं खर्चा झन करबे। देख तो, तैं शहर में अभी कभू नी गे हस, अभी पहली बार जात हस बाबू। हाँ बाबू। तैं अपन रास्ता में आबे अउ अपन रास्ता में जाबे बाबू। हाँ। काकरो भड़कौनी में तैं गा तो झन जाबे या। हाँ भाभी माँ। सुनत हस भाई? हाँ भैया। कभू रस्ता ला देखे नहीं हस मोर भाई। हाँ भैया। आजकल रायपुर में बहुत चोर डाकू लगे हे। सही बात हे भैया। अगर इसने बैग वाला ला देखथे, कोनो झगड़ा कर लेथे, पैसा ओतके ओतका धरे हस, चोरी कर देही त रायपुर ले आए बर लफड़ा हो जाही भाई। सही बात हे भैया। काकरो से लगबे झन, अपन रस्ता जाबे, अपन रस्ता आ जाबे। हाँ भैया। चल ठीक हे भाई। ठीक भैया। भाई। माटी ला छोड़ कहाँ जाबे? वाह भाई। माटी ला छोड़ कहाँ जाबे? माटी ला छोड़ कहाँ जाबे मोर भाई? जल्दी तैं लहुट आबे। हाँ भाई, जल्दी तैं लहुट परमिला। आई, का होगे वो? देखत हस, हाँ। लइका जइसने घर ले निकल गे, कतिक सुन्ना लागत हे। सुन्ना सुन्ना लागत हे वो। अइसे? हाँ। एक ठन बात हे परमिला। का बात? लइका तो चल दिस रायपुर, लेकिन मोर एक ठन बात हवे। का बात हे? मोर संगवारी मन कहत हे, काली दुर्गा ठंडा होही मंडल। हाँ। एक कनी आ जाबे दुर्गा भवन में, दुर्गा ये दे पंडाल में का का चीज कम होवत हे, तेला गोठिया लेबो। अइसे करके बलाय हे, मोला जाना जरूरी हो गे हे मंडल। सुनत हस वो। हाँ। तैं हा सबो माई पीला हवन ते बने बने लगत हे। तैं हा हमन ला छोड़ के अउ जग कहाँ जाहूँ कथस। तैं हा जाए जा त जल्दी से आ जाबे नोनी के भैया। सुनत हस वो? हाँ। अरे मैं जल्दी जा जाहूँ, लेकिन एक ठन तोला बात, काम बुता तियार के जावत हंव। हाँ। ओ ऊपर डोली हे ना, हाँ। ओ धान हर पूरा भर भर ले निकल गे हे। आया। गोरू बइला मन आत रथे, चर चुरा देथे, हाँ। निकल लो धान हरे। हाँ। कब का हो जाही कोई ठिकाना नहीं, तुमन खेत डहा चल के रह रहो। हाँ, नोनी भैया, हम जावत हन। अब देख, हाँ। जावत हन कहिके भीतर में खेरपा ला लगा के बने टीवी ला देखे बर मत भुला जाओ। हट जी, तुमन ओसनेच गोठियाथो, हम टीवी ला नहीं देखन जी। त का, ओतिक दिन ले का देखा, त काला देखत हव? आई, ओतिक दिन ले देखत रही, लेकिन अभी काम बुता के चिंता हे, त काबर देख। अभी लग जाए प्रतिज्ञा, तहाने आँखी ला लटेर के देखत रहो। वहाँ दे छोटी बहू। नहीं। हाँ, कहा जी। त कहा नागिन वाले। अरे जाओ त। अभी जाना, इहाँ निकलन दे, त फट ले यहाँ दे टीवी चालू। नहीं देखन गा, माता रंग रंग के गोठियात रहथे। हाँ, चलो ठीक हे। अब मैं क्या बोल रहा कहाँ के? हाँ। कहाँ से आ रहे हो? मैं? अरे आप नहीं जानते मेरे को रे? अरे मैं तो सरकार का सेक्रेटरी हूँ, सेक्रेटरी। सेक्रेटरी? हाँ, और तू कौन है रे? मैं तो उसका मुंशी हूँ। या! मुनीम। मुंशी हरस? मुनीम। मुनीम। अरे जय राम, जय राम। जय राम। जय राम, जय राम। ये डहन ला करथो त ये डहन ला करथो। दुनों डहन चलथे मोर। चलथे? हैं? अरे, हैं? हमन जाथन एके जगह। एके जगह। अगर जाबो रोड में, त टाइम पास कुछ गुनगुनाते जाएंगे, फिर मजा आ जाएगा, है नहीं? हाँ। चलो ठीक है। चलो। ए, त अंते डहन नहीं जात तो रे, ई डहन जाथे। अरे, पहिली के जो तमूरा बजाए ना, ओकर माने छोटे रहे। हाँ। अब ये का है मेरा ना, चाइना मॉडल है, चाइना। हाँ, हाँ। हाँ, चाइना वाले। हाँ। तो चाइना मुरकेट के फेंकूं। अजी, ये रे, ये रे नहीं रखते हम। सुन रहे? हाँ। अजी वही समय के बेरा में कहत हों सिया राम। अजी वही समय के बेरा में। कैसे? अउ सावन के महीना रहे संगवारी। हाँ। अउ पानी सीटी र सीटी। पानी सीटी र सीटी। तेरी कहाँ के? का हो गए? आहा, धान लेवइया मर गे त सावन के महीना में। अरे, चीटी, चीटी। मैं का कहत हों, अभी सावन के कहत हों यार, यहाँ भादो वह लगने वाला है ना। कहाँ के नहीं तो, तोला नहीं आए बाबू। अब तोला, तेरे को आता है रे? मेरे को आता है। अच्छा, एक बार तू सुना के बता। चल मैं सुनाता हूँ, देख। चलो सुनाओ, सुनाओ। अब मेरे चैन वैन सब बिगड़ा। माँ कसम, कैसा पागल आदमी आ रहा है। अरे ये तो धोती लगाए है, मेरा चैन वैन बिगड़ा कथे। अरे पागल, चैन तो पैंट के बिगड़ता है रे, तेरा धोती है रे मूर्ख। अरे धोती क्या है? अब मेरे चड्डा के नाड़ा खिसका। बात कहाँ के रे? हाँ। समझ गए? हाँ, हाँ। अब का कथे रे? अरे खजुआरी। खजवाथे। साले नहीं आता तो नहीं कहना चाहिए ना। नहीं आता। कब से साले मुंशीगिरी कर रहे हैं, हैं? अरे खजवा रे कहाथे। अउ जिमी कांदल खा रे। हाँ, डांटा रे महिला। डाल, डाल रे। वाह। का हो गे रे, का हो गे रे? काला हाथ से रे, बड़ खुश हो गे। वाह रे सेक्रेटरी। हाँ। का पादेस, का पादेस रे? अरे सब बढ़िया है तो। हाँ। ता, ये हा काय रे? अरे, एला नहीं जानस रे? अरे, यही तो एयरटेल के टावर है रे, टावर। या? हाँ। वो समझ आथे। हाँ। ता बीच में भूलका हे ते मन। हट दे कहाँ, ठीक हो। अरे, टावर तीन प्रकार के होथे। हाँ। एक आइडिया, एक जियो, एक एयरटेल। एमे ना तीनों टावर हा फिट हे, फिट। ता ओ पाए उही ओसने कथे का रे? हाँ, एकर सेती एक नंबर इसका टावर रहता है, मालूम है? उही ला कथे का, कथे सही बात है ना? हाँ, हाँ, का कथे? कथे जानथस? हाँ। का कथे? अरे फोन करहूँ तोला मैं एयरटेल नोकिया मा वो। अच्छा, एक नंबर, एक नंबर। अरे फोन करहूँ तोला मैं एयरटेल नोकिया मा वो। अच्छा। अउ जीव भर के। हाँ। अउ मन भर के। मन भर के। जीव भर के मजा लेबो रानी, पलंग चाहे खटिया मा। जीव भर के मजा लेबो रानी, पलंग खटिया मा। नोकिया मा वो। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।